रे एक चिड़ी के दो बच्चे थे। हो वा शौक दूसरी नै मार दिए। और कहने लगती है, मैं मर जा तै मेरे बच्चों नै मतना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, शौक दूसरी नै मार दिए। मैं मर जा तै मेरे बच्चों नै मतना दुख भरतार दिए। मैं मर जा तै मेरे बच्चों नै मतना दुख भरतार दिए। आइए प्रेमी सज्जनों, जो दृश्य महलों में रानी देख लेती है और डर के कारण अपने ऊपर हर कहानी को, उसी कहानी को अपने ऊपर धार कर राजा को किस प्रकार से समझाने लगती है। हाँ। वो एक चिड़ै की, हाँ। दिखे एक चिड़ै की चिड़िया मरगी, एक चिड़ै की चिड़िया मरगी। दूजी ल्याया ब्याह के, देख शौक के बच्चों नै वा बैठ गई गम खा के। चिड़ा घर तै बाहर चला गया, समझा और बुझा के। उस पापण नै, उस बैरण नै दोनों बच्चे तले गेर दिए ठाके। तले गेर दिए ठाके। वो चोंच मार के घायल कर दिए। चोंच मार के घायल कर दिए। जाने जुल्म गुजारे। कर दिए। मैं मर जा तै मेरे बच्चों नै ओ मतना दुख भरतार दिए। मैं मर जा तै मेरे बच्चों नै मतना दुख भरतार दिए। आइए प्रेमी सज्जनों, दूसरी बात में कैसे समझाने लगती है रानी कि जिन बच्चों के सर से बचपन में ही माता पिता का साया उठ जाए, तो उन बच्चों को तो दूसरों की ठोकरों में रहना पड़ता है, दर दर की, दर दर की ठोकरें खानी पड़ती है, लोगों से तरह तरह की बातें सुनने को मिलती है। आइए प्रेमी सज्जनों, वो रानी राजा को किस प्रकार से कहने लगती है, भला कैसे बताया? ओ गुरुजी, ये बात है। ओ याणे सै की माँ मर जा रे। याणे सै की माँ मर जा रे। धक्के खाते फिरा करे। कोई धमका दे, कोई सटका दे, दुख विपता में घिरा करे। 9 करोड़ का लाल रे तुम्हें बिन जोहरी के जरा करे। घर घर हांडे टूक मांगते, एड़े ने भी डरा करे। एड़े ने भी डरा करे। ओ मरी हुई ने याद करते, मरी हुई ने याद करते। छाती ते पुचकार दिए, मैं मर जाते मेरे बच्चों ने मतना दुख बरतार दिए। मैं मर जाते मेरे बच्चों ने मतना दुख बरतार दिए। क्या बात है मेरे भाइयों की, हाँ? कहने लगती है रानी कि पिया जी, अगर कल को मुझे कुछ हो भी जाए तो मेरे बच्चों के लिए दूसरी माँ मत लेकर आना, क्योंकि प्रेमी सज्जनों, कहते हैं कि सौतन तो चून की भी बुरी होती है। एक माँ सिवाय अपने बच्चे के किसी दूसरे बच्चे के अंदर ममता नहीं डाल सकती। आइए, कैसे बता दिया? हाँ। ओ, ओ बेटा। ओ मैं मर जाता, हाँ। मैं मर जाता, मेरे पिया तू, मैं मर जाता, मेरे पिया तू। दूजा ब्याह रचाइए, चाहे इंदर कैसी हूर मिले, पर साख दूसरी लाइए ना। दो बेटे तेरे दिए राम ने, और तन्ने कुछ चाहिए ना। रूप बसंती जोड़ी ने मेरा साजन तू धमकाइए ना, साजन तू धमकाइए ना। ओ न्हवा धुला और खिला पिला के, न्हवा धुला और खिला पिला के, कर उनका श्रृंगार। मैं मर जाते मेरे बच्चों ने मतना दुख बरतार दिए। मैं मर जाते बच्चों ने मतना दुख बरतार दिए। और ये 500 रुपए पहले और 500 रुपए और आदरणीय सूबेदार महेंद्र शर्मा संगवाड़ी से 1000 रुपए से हमारी पार्टी का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए शर्मा जी के लिए। और ये 20 रुपए लाला फक्कड़ चौहान, लाला फक्कड़ चौहान 20 रुपए से पार्टी का सम्मान। और 10 रुपए रंजीत पोसवाल, रंजीत पोसवाल साहब भी 10 रुपए दे रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आशीर्वाद। और कई भाइयों ने जो मान और सम्मान किया। और पहले 3100 रुपए से भाई विक्की गुर्जर ने सम्मान किया, उनका भी बार बार धन्यवाद, शुक्रिया अदा। हाय। अंतिम बात में कहने लगती है रानी कि पिया जी, मन भाई या जग भाई करोगे तो वही जो तुम्हारे जी में आई। कहने लगती है, मेरा फर्ज तो सिर्फ तुम्हें बताने का था, जो मैं बता चुकी हूँ। और कैसे समझाने लगी? हाँ।